चिंगी चांगा धर, 12 साल के लइका, कइसे? अउ जइसे निकालिस हे, फेर ऑपरेशन कर दिन, हाथ ले अइसे कर दिन ददा, एक दो थ्री, 50 डोमरी कहे, कइसे? देवता हे ना, थोरे सिलत रही। हाथ ले अइसे कर दिस, इहाँ ले फोकस निकलथे देवता मन के। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में को कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन हो गे, अरनी माता होश में आ गे। व्यास नारायण कथे, काला खाही? कथे, मनमाने, हे नी, रायता खवा, कहीं चिन्ह। आजकल गर्भवती रथे, ऑपरेशन होथे, ते मन ल कथे, खट्टा वट्टा नइ खाना हे, वजन काम कहीं नइ करना हे, कथे, जा नंदिया में डुबका डुबका के आबे जा। हई नानमुन ऑपरेशन करता थोरे, वो दिन ले त ऑपरेशन खुले, ओकर बबा ल जानती। सब वेद पुराण में वर्णन हे। वैज्ञानिक बनत ते मन कहाँ बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करथे। डॉक्टर बनत ते मन कहाँ से बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करत हे। सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? रामायण में आरती में गात हे, वाल्मीकि कवि ज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। शुक सनकादि शेष अरु सारद। वाल्मीकि कवि ज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। ये बात हे, वाल्मीकि विज्ञान विशारद। ये दुनिया में विज्ञान ल विशारद करने वाला कोन हे? वाल्मीकि। अब वाल्मीकि कोन रहिस हे? अगले जनम के डाकू हे। रत्नाकर नाम के नौ हड़िया जनेऊ रख रहिस मर्डर करके। साधु ब्राह्मण के नौ नौ हड़िया, एको कनी गा। कइसे? हाँ, नौ हड़िया। अउ उल्टा नाम जप के ब्रह्म ज्ञानी बन गयो। राम नाम में अतका पावर हे नी। हाँ, नारद जी गुरु बनिस तब कहे लगे, तोला राम राम कहे नहीं। हाँ, अब ये आसन वासन लगात ले भुला गे ददा। का किहिस हे वो साधु कथे, मरा मरा किहिस, का रात दिन मर्डर करके टकरा हे। हम भोसे अउ छटपटाए त हाँ, मरा, अइसे कहे हो? हे नी? त मरा मरा कहि टकरा रहिस हे, त राम कहे ल कहे रहिस हे, मरा मरा शुरू कर दिस हो। तब, अरे उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, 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 रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऑपरेशन कर दिन। हाँ, निकाल दिन लइका ल गा। अश्वनी कुमार मन अंतर ध्यान अउ लइका तपस्या में बइठे हे। हाँ, अमर कथा सुने हे। जइसे वो लइका ल होश आइस नी, खड़े होके 12 साल के लइका, अउ नार फूल ओरमे हे, ते सट में खांद में टांग डारिस। नार फूल ला, वो नार फूल थोरे सिना हे, 12 साल के लइका हे। अउ प्रणाम करे लगे माता ला, प्रणाम। हाँ, माता, प्रणाम पिताजी। हाँ, प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। ओकर आशीर्वाद बिना भगवान के काम नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सन जनम लेते माता पिता के प्रणाम करे, अउ आज हमन पाँव नइ परबो तब दाई ददा के, गुरु के, तब हमर जीवन में कल्याण हो सकथे? नइ हो सके। कइसे? आजकल बड़ विचित्र हे। बाई आथे त हम दाई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दाई ल भुला गे। दाई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे बा। अभी साइकिल पंचर हे त बिहनिया लेगहूं कहे। अउ उद्योग कर बाई ल कहान दे, चल न जी वहां से आए। हाँ चल बइठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाए। दई मर जाय त मर जाय, बाई के फरमाइश पूरा हो जाय। मैं नी कहत गा बाई के बात मत मानो कहिके, बाई तो जीवन संगनी हे, ओकरो बात मानना हे, लेकिन माता जियत हे तब तक तो ओकर सेवा कर दे। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुआर होथे महतारी बेटा। बुढ़ाप काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करत हे, उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ चंद्रहासिनी जही, चलो बुलावा आया है, माथा जा महानदी म बुड़बे मरबे उधर। कइसे? वो तिरस्कार करथे वो दुर्गा। काबर? 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोला पैदा करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, बढ़ा बुढ़ा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे। गेट आउट रे, उधर जा कथे हो। कइसे? त दुर्गा के आशीर्वाद पाना हे ना? हाँ, त माता के चरण सेवा करना पड़ही, अउ माता आशीर्वाद दे दिस, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त माता पिता के आशीर्वाद लो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष। भजो मैं देवता चघा दूँ। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात हन। सब ल ताली बजाना हे, ददा मन ल झलोक, माता मन ल झलोक, जोरदार, हे नी? तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया, ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर आशीर्वाद बिना कोई काम सफल नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।